नमस्कार प्रणाम। हम आप सबके घर के बेटा दिलीप देहाती यादव दोनों हाथ जोड़ के रउरा सब लोग का प्रणाम करतनी। आज अपने चैनल के माध्यम से एक वीडियो भेजतनी जैमे माई बाप के प्यार के दुलार के उनकी सेवा के वर्णन बा। हमने के देखा जाता कि यह कलयुग में लड़का जन बना मेहरारू होने के बाद माई बाप के सब सेवा भुला के उनके कष्ट देवे लगता ने उनके बात के मानत नहीं खन तावे के एक गीत के माध्यम से कविता के माध्यम से आपके सबके बीच एगो सामाजिक चेतना भेजतनी। अगर बढ़िया लगी तो अपन प्यार दुलार दे हम कि माई बाप के सगरो सपना अब बबुआ बेकार भइल। माई बाप के देखल सपना सगरो अब बेकार भइल। ए भैया ए कल युग में मेहरी लोग के सरकार भइल। ए बाबू ए कल युग में मेहरी लोग के सरकार भइल। माई सगरो कष्ट सही के तह के बड़ कैली अरोवा जब बाबू सगरो सरधा पूरा कैली। माई सगरो कष्ट सही के तह के बड़ कैली अरोवा जब बाबू सगरो सरधा पूरा कैली। अब ते मेहरी माई बाप से हो अब ते मेहरी माई बाप से तहरा के टकरार भइल। ए भैया ए कल युग में मेहरी लोग के सरकार भइल। ए बाबू ए कल युग में मेहरी लोग के सरकार भइल। मौगी पिए लिमका माई पानी खाती रोवेली अकब है बाबू घरवा रहिया उजोहेली। कि मौगी पिए लिमका माई पानी खाती रोवेली अकब है बाबू घरवा रहिया उजोहेली। आय अमृत जैसन दूधवा के अमृत जैसन दूध पियावल सगरो आज बेकार भइल। ए भैया ए कल युग में मेहरी लोग के सरकार भइल। ए बाबू ए कल युग में मेहरी लोग के सरकार भइल। अरे मेहरी खाती मारी देहला कबो कबो माई के कहवा चुकई बर मूरख कर जारवाई के। कि मेहरी खाती मारी देला कबो कबो माई के कहवा चुकई बर मूरख कर जारवाई के। जे मानो तोहरे के सब कुछ हो जे मानल तोहरे के सब कुछ उहे आज लाचार भइल। ए बाबू ए कल युग में मेहरी लोग के सरकार भइल। ए भैया ए कल युग में मेहरी लोग के सरकार भइल। अब के मेहरी आवते आवते चलती चलावेली लइका से माई बाप के अलगा करावेली। कि अब के मेहरी आवते आवते चलती चलावेली लइका से माई बाप के अलगा करावेली। मेहरी के चलते रे बाबू हो मेहरी के चलते रे बाबू जग में बड़ बड़ मार भइल। ए भैया ए कल युग में मेहरी लोग के सरकार भइल। ए बाबू ए कल युग में मेहरी लोग के सरकार भइल। कहले देहाती दिलीप बड़ी पछताई बा मेहरी मिली जाई माई बाप नाही कोईब। कि कहले देहाती दिलीप बड़ी पछताई बा मेहरी मिली जाई माई बाप नाही कोईब। कि माई बाप के सेवा करके हो माई बाप के सेवा करके अमर श्रवण कुमार भइल। ए भैया ए कल युग में मेहरी लोग के सरकार भइल। ए बाबू ए कल युग में मेहरी लोग के सरकार भइल। अगर ये वीडियो अच्छा लगी तो अपन प्यार दिला दे। धन्यवाद।